नमस्कार, आपका स्वागत है कैमरामैन रिंकू भोजा के साथ नटखट देवर। इस वक्त हम मौजूद हैं गंगाशहर की मंडी में, जहां ग्राउंड जीरो से सीधी तस्वीरें दिखा रहे हैं आपको। ग्राउंड जीरो से सीधी तस्वीरें दिखा रहे हैं आपको। ग्राउंड जीरो से सीधी तस्वीरें दिखा रहे हैं। अरे सीधी तस्वीर बूंदी का। यहाँ से ग्राउंड जीरो की सीधी तस्वीरें दिखा रहे हैं। यहाँ केला उदास है, पपीता उदास है, इन्हें लेने को कोई तैयार नहीं है। तो आइए हम इनके मालिक से पूछते हैं वो कैसा महसूस कर रहे हैं। हाँ तो बताइए, आप कैसा महसूस कर रहे हैं? घर जाता रो, क्यों अड़े बाजार में डोल देवो थारा, जणी थारा रिश्ता कोनी होवे। भाई ओ के हो थे? निकलो अड़ूं, भाग जाओ। ठीक है भाई। ठीक है, ठीक है। देख ना, इतने देसूं, हाँ। हेलो बाबूजी। हाँ बेटा। जावता कीं फ्रूट ले जिया। अरे यार, मैं बठे छोरा देखण जाऊं, मैं किसो दारू पीण जाऊं? अरे बाबूजी, टाबर देखण जावे जण जरूरी होवे। अच्छा, चोचला चले भाई। थू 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 थू। फ्रूट कोनी के बेटा? फ्रूट कोनी काका, सब्जी ले लो। ना भाई। अरे, अरे काका, अठीने आओ, फ्रूट अठीने। आओ, आओ। थू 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 थू। अरे रे रे, इंगे बाप के भट्टे में ईंटां चिणूं रे। क्यों? क्योंकि आ फ्रूटां को नाश करण लाग री। अरे के करे छोरी? अरे बोल। अरे बाबूजी, वो तो कोई गिराक नी आवे, जण थुथकारो घालूं मैं, अर गिराक आ जावे। अरे देखो थे आ भी गया। मतलब थुथकारो पल्ले तेरो, हैं? हाँ। ओके। तो बेटा थोड़ा अठे भी घाले नी, हैं? ओह नो। कीं बाळ आवे तो, हैं? अरे बाबूजी, थुथकारो के खंखारो घालिया भी कीं कोनी आवे नी अबे। थे तो आ बताओ के लेस्यो? बोलो, बोलो, के देऊं? 1 किलो रसगुल्ला दे भाई, हैं? बे तो अड़े कोनी। हाँ, तो चुपचाप बैठी रह, मैं देखूं मूं के लेणा है, हैं? के देऊं बाबूजी? अरे टुंडा। चीकू इतना छोटा छोटा ही है के? हाँ बाबूजी, थे ले जाओ अने पाळो पोसो, बड़ा हो जासी। बड़ी चांच चाले भाई तेरी, हैं? अरे थे ये रीस ना करो, फ्रूट के काम में लेशो, मन बताओ, मैं आप ही घाल देशूं। अरे काम ना मने के गमला में उगाणा है, खाणा ही है और क्या करना है? अरे मेरो मतलब लेण देण में चाहिए, खाण ने चाहिए? क्यों भाई, लेण देण वाला खाईजे कोनी? खाईजे, पर किस्मत आऊं। लेण देण आरा को कीं ध्यान कोनी बे, चलता ही रहे, चलता ही रहे। बो बीने दे दिया, बो बीने दे दिया, बड़ो झांपो काम है। हाँ, चलता ही रहे। तो भाई के ध्यान है, पाछा घूम फिर आपणे कनी आ जाए। हाँ, ए तो बचे। तो भाई आपां ने तो चालण फिरण वाला ही देओ। हाँ। हाँ, बाहर लेओ। और सुणा, थोड़ा तेज चालण वाला घाली बेटा, हूँ जाऊँ बाहर सगां के छोरा देखण ने। ए फुर्ती वाला होया तो बाने लेर जल्दी आए नी म्हारे घरे छोरियां ने देखण ने, हैं? हैं? छोरा देखण ने जावे? क्यों ना आपांला भाई दिखा द्यां ई डेन ने। मेरे ही दो दो बजे हैं आज ही। बाबूजी छोरा देखण जाओ, जण फालतू फ्रूट रो खर्चो क्यां ने करो? आंगो के जरूरी है बाबूजी? अरे बेटा, हूँ तो कोनी करतो नी, पर टींगरां कह दियो तो करनो पड़े। आजकल भाई औलाद कह दे वो ही करनो पड़े, क्यों? कीं जरूरत कोनी बाबूजी, आजकल पैसा वाला चोचला है। छोरा मैं दिखाऊं थाने एक नंबर रिपोर्टर, बे भळे बिना फ्रूट के। मेरा भाई है, कीं खर्चो कोनी लागे थारे। अर ब्याह में भी मैं थाळे के मूं रिपियो और नारियल उठावां खाली। हैं? के होयो? मन में लड्डू फूटे भाई। क्यों? क्योंकि थे बिना फ्रूट के छोरो दिखाओ और थाळे के मूं 1 रुपया नारियल उठाओ, हैं? जण फूटे कोनी के? ए तो भाई बैठ गया। के? अरे जोग। चालो जणा। चालो। हाँ चालो तो काका, मैं जा रहा हूँ, आधी घंटे दुकान संभाल्या। हाँ ठीक है। थोड़ी देर बाद। हाँ तो सा, ए है म्हारा भाई, देखो। ओ के ढंग है तो? अरे थाने कियो नी, रिपोर्टर है, रिपोर्टर। हाँ तो सा, के नाम होयो? कैमरामैन रिंकू भोजा के साथ नटखट देवरियो। अरे बहुत तगड़ा रिपोर्टर है। अरे भाई रिपोर्टर तो ठीक है, ई भुजाई रे कोई कमेड़ा है के? अरे तो रिपोर्टर है जण एक एक चीज कवर करनी पड़े थाने। अरे भाई रिपोर्टर तो ठीक है, सपोर्टर किसाक है? सपोर्टर मतलब? मतलब है, थे गाडा पर बड़े अकेला ही लाग्या रहो के? खरबूज ने ले ल्यो, तरबूज ने ले ल्यो, दो जणा ने बूझ के ले ल्यो। एक ही भाव है, एक ही रेट है। आजो बहन जी, आजो भाई जी, हैं? अने कमाई में कीं सारो धारो देवे, कोनी देवे? आप ये सीधी तस्वीरें देख रहे हैं ग्राउंड जीरो रिपोर्ट से, कैसे एक गांव का आदमी आता है और सीधा सवाल करता है पैसों का, यानी कि ये आदमी लड़की देना चाहता है पैसों को, हमको नहीं। आप जुड़े रहें हमारे साथ में लगातार सबसे तेज इस वृद्धात्मा की नीयत को आप तक पहुंचाता रहूंगा। कैमरामैन रिंकू भोजा के साथ नटखट देवरिया। लाडू फूट रहे हैं नी? लाडू बंध गया भाई पाछा। अरे थोड़ा हाँ, रिपोर्टर है, थे मने बतायो नी, कैमरामैन रिंकू भुजाई के साथ नटखट देवरियो, हैं? हाँ। तो भैया मने पसंद है, आ देवर भुजाई हूँ मेरो कोई सवाल कोनी। अब थारसूं एक सवाल है मेरो। हाँ, हाँ, बोलो, बोलो। हाँ, तो भाई थारे कोई कार है के? कार? इतना पसंद आ गया कि कारां देसी? ना कोनी साजी, म्हारे पड़ोसियां के है, बांने देख देख र लायो, जी घणो ही बळे। के करां अबे? हाँ, अबे कोनी बळे भाई? हाँ। हाँ, तो थे 2 मिनट जाओ थारे पड़ोसियां में और बांगी कार मांग ल्याओ, आं दोनां ने सवार आंगा ऊपर चाढ़ दो। मने तो पसंद कोनी थारी ये बावली तरेड़ा। और हाँ, थाने भावे नी भोजायां, तो थाने बता दूं कि लोगां की भोजाई भी नी थारी गली माकड़ी कोनी निकले। और हाँ, और एक और है, थे कहता नी कि थळके में रुपयो नारियल लेस्यां, तो थाने कोई मर्सिडीज देवे भी कोनी। हाँ, तो आपके भाइयों का भूंडी तरह से रिश्ता टूट गया होने से पहले ही, तो अब आप कैसा महसूस कर रहे हैं? एक मिनट रुको, मारे ना। अब के रह गयो? मने ध्यान हुआ थाने ये जरूर पूछी, अब आप कैसा महसूस कर रहे हैं? क्यों? क्योंकि आने खाली न्यूज चाहिए, भले चाहे खुद की तबाही की हो। अब मारो हरामजादा ने। राम राम सा, वीडियो चोखो लाग्यो है तो शेयर कर दिया। आज थाने वीडियो का कट सीन और दिखाऊं, आजो। ऐसे, ऐसे करके, ऐसे। अब वो ये कर रहे हैं। सही सीन लग रहा है, सुना यार। मस्त सीन लग रहा है। जहाँ ग्राउंड जीरो से सीधी तस्वीरें दिखा रहे हैं आपको। ग्राउंड जीरो से सीधी तस्वीरें दिखा रहे हैं। अरे ग्राउंड जीरो से सीधी तस्वीरें दिखा रहे हैं यहाँ पे। सब्जी कौन सी है भाई? टमाटर खाओ। ना, ना, सब्जी। ले लो, खाओ। अरे कोनी खाओ भाई। ले लो। अरे कोनी लो भाई। अरे ले लो, सस्तो दूं। अरे बहुत तगड़ा रिपोर्टर है। अब भुजाई तो थारे कमेड़ा होंगे। शेयर जरूर करे बोलो।